जगह ले बहिनी हो, हमर घर। ए मंगलू कहाँ आथे, कहाँ जाथे? आई मंगलू नइ अस का रे? आई मंगलू, आई ए मंगलू, तुमन देखे का बहिनी मोर भाई ल वो? का? तुमन देखे का? नइ देखे हन वो। आई मंगलू नइ हस का रे? आई मंगलू, आई मंगलू अस का रे? का होगे वो? मंगलू। काय वो दीदी? आई यहाँ काय भाई? हाँ? यहाँ काय रे? ये हे, येला कहे दीदी। हाँ। ये मन ना हमर गांव भर के ना, मोला वो पंचायत में बलाइस। हाँ। अब मोला चूम दिस दीदी। भाई। देखा तू, आही बाही का दिखे वो। तैं चूम दिस के तो देखथों रे। वो हाँ तो भकली कहीं के, वइसन बात नो हे वो। कइसन बात हे? अरे ये गांव वाले मन कथे, अरे मंगलू, बहुत दिन के विचारधारा रखे हन, त तोला हम हा सरपंच चुन देन कथे। वइसन नइ कहे मंगलू। हाँ। ओला सुंदर सरपंच कथे मोर भाई। वो हा छोटे पद ए वो दीदी। अइसे ये गांव वाले मन के राय हवे। हो, अउ कहाथे आने वाला पंचवर्षी में रे मंगलू, तोला मुरुख मंत्री बनाबो कहाथे। आई मुख्यमंत्री कथे भाई। हाँ। मंगलू, सुनत हस भाई? हाँ। मैं कब तक तोर कोरा में परे रहूं मंगलू? कोनो मेर के आतिस भाई ते बना के हाथ ला मार देंव कहत रहेंव गा। ये दे, अब मोला ते बिगाड़े वो दीदी। आई काबर गा? आय, ओकर ले मोला नइ बना लेस वो। अरे, वइसन नइ कहे मंगलू। आय, कइसे कथे वो? कोनो मेर के सगा आतिस ते बना के चल देतेंव भाई। ए, दीदी। काय? तोला का कहे हों? सुनत हस दीदी? बोल भाई। हे नहीं? ये दीदी वो, ये दीदी वो, मोर बर खोज के लान दे टूरी। बिलई रहय चाहे कानी कोरी, बिलई रहय चाहे कानी कोरी, पहिरा देतेंव। दीदी वो मोर बर, दीदी वो मोर बर, ये दीदी, ते घर में रहा, अब मैं हे ना होटल डहन एक झन संगवारी मिलही त उही डहन भजिया मजिया चुचरत रहूं अउ चाहा पानी खावत रहूं, हे नहीं? हाँ, ले जा गा। ते घर में रहबे। हेलो। चल संगवारी हो, मोर एक झन लइका हवे, अउ वो लइका के बचपन से माँ नइ हे, माँ से हे, बाप समझे, वो लइका के लार प्यार दुलार ल मैं देथंव। अउ जब भी घर में आथंव, लइका घर में रहय नहीं, कहाँ आथे, कहाँ जाथे, ओखर कोई पता नहीं रहय। अरे आवाज दे के देखथंव, कहीं अड़ोसी पड़ोसी घर तो नहीं बैठी उठी होही। ए चंदा, ए बेटी चंदा। ए बाबू। हाँ चंदा। बाबू, मोला आवाज देत रहिस का? हाँ बेटी, तोला आवाज देत रहेंव चंदा। का होगे बाबू? चंदा। हाँ बाबू। जब भी मैं कहीं जगह ले आथंव चंदा, हाँ बाबू। तैं घर में नहीं रहस चंदा। कहाँ जाथस, कहाँ आथस कथंव? बाबू, मैं अपन सहेली घर ना खेले बर गे रहेंव। देख चंदा, तैं तो जानत हस बेटी, हमर घर में बुता काम करइया कोनो नहीं हे चंदा। हाँ बाबू। हमर घर में बुता काम करे ले लगथे बेटी। हाँ बाबू। ए संगी साथी सन खेलत कूदत रहिबे चंदा, ते हमर घर के बुता काम ल कोन करही चंदा? सही बात हे बाबू। चंदा। हाँ बाबू। अब घर के बुता काम में ध्यान दे कर बेटी। हाँ बाबू। बाबू सुनत हस? हाँ चंदा। मैं अपन सहेली घर गे रहेंव ना बाबू। हाँ। त मोर सहेली के माँ ह ना अपन कोरा में ओला ना बैठाल के ना खाना खवात रहिस बाबू। चंदा। हाँ बाबू। ते अइसे बात करथस चंदा, जेन मोर भीतरी दुख हे ओला सामने में अउ लाथस चंदा। चंदा। हाँ बाबू। अइसे तोला का लगथे चंदा? ते भी ते संगी साथी के बात ल मोला बताथस चंदा। बाबू। हाँ चंदा। अतना छोटे से बड़े हो गेंव बाबू। हाँ चंदा। लेकिन मोर माँ के मया मिलेच नहीं हे बाबू। त मैं बोलत हंव त माँ ला लेबे कहिथंव बाबू। चंदा, तैं का बात ल बोलथस चंदा? अइसे हमर घर में का चीज के तोला कमी लगत हे चंदा? तैं बेटी जो पहिनहूं कहिबे ओला मैं पहिनाए बर पूरा कर सकथंव चंदा। जेन चीज ला खाहूं कहिबे चंदा, वो चीज ला खिला सकथंव चंदा। लेकिन ये बात के याद मत कर चंदा। बाबू। हाँ चंदा। बाबू, कुछ चीज के कमी नहीं हे बाबू। अइसे का चीज के? बाबू। चंदा। हाँ बाबू। देख चंदा, अभी तैं नादान हस बेटी। हाँ बाबू। तोला बार बार समझात हंव चंदा, लाना तो सहज हे चंदा, लेकिन निभाना बहुत कठिन हे चंदा। बाबू। हाँ चंदा। माँ ला ले कहत बाबू। चंदा, एकर जगह में तोला कहीं कमी महसूस आत होही, ओला बोल ले चंदा, लेकिन ये बात ला मत बोल चंदा। ठीक हे ना बाबू, अगर तैं माँ नहीं लात हस ना, मैं कहूँ जाके ना मैं मर जाथंव बाबू। चंदा! वाह चंदा! वाह चंदा! आज तोला आँखी के तारा सामने सामने में रखे हंव चंदा। आज ये दिन देखे बर मोला करे। चंदा। हाँ बाबू। आज तोला कइसे हद हो गे चंदा, जब तैं माँ के ममता के रिटर्न कर दे चंदा। चंदा। हाँ बाबू। कोई बात नहीं बेटी, जब तोला अइसे माँ के ममता के रिटर्न हे चंदा, तोर बड़े बाबू रहिथे चंदा। हाँ बाबू। ओकर से मैं जाके सलाह ले लेथंव बेटी, ओकर बाद मैं जरूर तोरे ममता ला पूरा करहूँ चंदा। ठीक हे बाबू। चंदा, मोर आत ले तैं घर में रहिबे बेटी, कोनो डहर मत जाबे चंदा। ठीक हे बाबू, मैं घरीच में हावों, तैं ठीक हे चंदा, तैं घर में रहा, मैं तोर बड़े बाबू से सलाह ले लेथंव। हाँ बाबू। चल संगवारी हो, आज मोर एक झन लइका अइसे हद कर दे हवय कि ओला नाना प्रकार कहिके समझाथंव, लेकिन वो लइका हद कर दे हे कि बाबूजी मोर बर ममता नहीं लाबे तो मैं कहीं जाके मर सर जहूं कहिथे। ओखर ले अच्छा मोर बड़े भाई से सलाह ले लेथंव कि मोर बड़े भाई चार जगह के अवइया जवइया हे, कुछ तो उपाय मोला बताही, मोर समस्या के तो हल दिखाही। चलना चाहिए बड़े भाई घर तरफ। ये दे भैया घर आ गेंव। लगथे भैया घर तारा सकरी लगे हवे, तो आवाज देके देखथंव। ए बड़े भैया। अरे, ये तो मोर छोटे भाई कस आवाज लगथे। अरे ए बड़े भैया, नहीं सुनस का जी? का होगे भाई? कइसे आए जी? भैया। हाँ। पाँव परत हँव भैया। खुशी रहा भाई। भैया। हाँ। तैं तो जानते हस भैया, मोर एक झन लइका हे भैया। हाँ। वो लइका मोला आज अइसे हद कर दे हे भैया। काबर? कि बाबूजी मोर बर माँ लाबे तभे घर में रहूँ कहिके भैया। अइसे? हाँ भैया, तैं मोला समझ नइ हस भैया। तो मैं कहत रहेंव, तैं कहीं लइका ला जाके समझा देते भैया। त ओला समझाए के प्रयास नइ करे भाई? नाना प्रकार के समझा डरेंव भैया, लेकिन वो लइका मोर बात ला समझबे नइ करे मोर भाई। अइसे? हाँ भैया। सुनत हस भाई? हाँ भैया। जेन लइका ला तें छोटे से बड़े करे। हाँ भैया, ये तो बात सही हे। है ना? हाँ। पढ़ाए लिखाए। सब चीज के ओला शिक्षा दीक्षा हर चीज पूर्ति करेंव भैया। वो तोर बात ला नइ समझ नइ समझ सकिस भैया। भाई, हाँ। वो तो नादान हे, है ना? हाँ भैया। वो काला समझ सकथे? ओकर ले अच्छा ये हे मोर भाई। हाँ। ये ओकर लिए माँ लाना ही उचित हे। देख भैया, तैं तो जानत हस भैया, हाँ। अभी तक के वो लइका के प्यार दुलार में मैं कहीं जगह आए नइ हँव ना गे नइ हँव भैया। हाँ। एखर बारे में तो मोला कछु मालूम नइ हे भैया। अगर तोला कहीं मालूम होही भैया, त मोला रास्ता दिखा देते, मोर संग में चल के मोर बात ला संभाल लेते भैया। सुनत हस भाई? हाँ। का हे, एक बार मोर संगवारी मिले रहिस, मुलाकात होय रहिस। हाँ भैया। है ना? हाँ। चंद्र कुमार भैया से। हाँ, हाँ। बालोद जिला में। हाँ भैया। तो हो सकथे अगर पता मिल जात हे तो चलथन। ठीक हे भैया, चल जल्दी जाके पता लगा लेथन। चल भाई। सुनत हस भाई? हाँ भैया। अरे, बात बात में पता नइ चलिस। सही बात हे भैया, बहुत जल्दी पहुंच गेन ए जगह। अरे, ये तो गांव मोर संगवारी हवे, अइसे लगथे जी। इही गांव हे भैया। इही गांव लगथे मोला। तैं जल्दी से पता कर ले भैया। अच्छा, मैं पता करत हूँ। हाँ। है ना? हाँ भैया। ए, चंद्र कुमार भैया, हवस का गा? अरे, कोन अस गा? अरे, आप मन एक बार मुलाकात होय रहिस आप मन से, है ना? हाँ, ये बालोद जिला में। हाँ, हाँ, हाँ। मुलाकात होय रहिस हे। आप ला ख्याल हे ना? हाँ, हाँ, थोड़ा थोड़ा हे यार। तो बात अइसे रहिस भैया। हाँ, का बात हे? कि आप मन ह लड़की हे, अइसे कहिके बताए रहे हो, तो वही पता करे बर आए हन भाई। अब लड़की हे कि मैं पहिली ओला पता कर रहे हूँ। हाँ, हाँ, हाँ। मगर एक काम करबे का? हाँ, हाँ। तें ह ना ओकर भाई के नाम नहीं। अच्छा। मंगलू हे, मंगलू। वो कहाँ, कोन गाँव हे? वो हा? हाँ। इही निपानी में हरे। अच्छा, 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 अच्छा। ठीक हे भैया। तें ह ना, हाँ। अब का हे, बहुत दिन हो गे हे। अच्छा, अच्छा। फिर भी हे। काबर सुने हँव मैं, हाँ? अच्छा, अभी शादी नइ होय करके। अइसे? त तें एक काम करबे, ए गली से जाबे नहीं। हाँ, हाँ। तो ओ कर जाबे ना, तहनी से डेरी हाथ डहर मुड़ जाबे। अइसे? एकेच कन, अउ ओकर बाद फेर सीधा जाबे से जेवनी हाथ में। अइसे? तब आखिरी में जाबे ना, तो पीपर पेड़ हे ना, अच्छा। अउ जेकर खंभा पे, ठीक हे बिजली भैया। खंभा, उही जगह रे ओकर मंगलू के घर हे। अच्छा, ठीक हे भैया। भैया। सुनत हस भाई? हाँ भैया। अब वो तो कि हाँ। यहाँ लड़की हे करके। हाँ भैया। है ना? अब वो मंगलू के घर हमला जाना हे। जरूरी हे भैया। है ना? हाँ भैया। चल, पता कर। चल भैया, आगे जाके देखथन। चल। अउ कोनो ला पहुँचाबो तो पूछ लेबो भैया। ले चल भाई। ए, देख ले, हमर दीदी एके झन रथे ना, तो कोरी कोरी टूरा मन ह नहीं बइठे ल आथे हमर घर। मैं नइ रहंव, कतका बेरे मंगलू उतरे बहई डहन, अइसे कहिके। देखत हस? ए भैया, ये तो रस्ता में एक झन बइहा पगला कस दिखथे भैया, उही ला मंगलू के घर के पता पूछ लेतेन भैया। दुरिहा ले गोठियाथस तें ह। अरे सुन तो जी, अरे ये डहार ला देख रे भैया, ये डहार कहत हँव जी। हाँ? हाँ तो ये डहार। का बात हे? अरे मंगलू घर ला जानथस का? अरे आप लगा बात करो। मंगलू तो सामने में खड़े हे, तोर आँखी नइ दिखे का? त उही ल सोझ बाय नइ कहस, मोरे नाव हे मंगलू कहिके। लगे मंगलू सारा अपन। हाँ? आप लगा के बात करो, आप लगा के। हाँ, ला देख ले, मंगलू सारापंच कथे, सरपंच घलो केहे नइ हे। अरे वो नीचे पद हे रे। ते जानबे काला। वो नीचे पद हे। त? नहीं पूछ ले गांव वाले मन ला साहब। अच्छा, अच्छा। ये गांव वाले मन मोला बनाए हवे। काय बनाए हे? सारापंच। अरे ओला वइसन नइ कहय। कइसे कथे? अरे ओला सरपंच कथे जी। अरे नहीं कहय वइसन, वो छोटे पद हरे। हाँ, अउ इही अभी गांव वाले मन कहाथे। का कहाथे? ए मंगलू, तोला आने वाला पंचवर्षी में ना। हऊ। हाँ। हाँ। तोला मुरुख मंत्री बनाबो कहाथे। अरे ओला वइसन नइ कहय जी। काय कथे? अरे ओला मुख्यमंत्री अइसे कथे। अरे वो छोटे पद हे ना जी। वो छोटे पद हे। हाँ। अच्छा ठीक हे मंगलू। हाँ। जब गांव वाले मन तोला अतेक बड़ पद में चढ़ा दे हे, हाँ, हाँ। हे नी? हाँ। तो गांव के विकास बर तो कुछ सोचे होबे। वाह, बहुत से सोचे हों मैं। कुछ योजना सोचे होबे? हाँ, योजना सोचे हन। का का योजना सोचे हस? अइसे? हाँ। मैं ह अभी ना, हाँ। तीन ठन परमानेंट योजना सोचे हों। अच्छा, तीन ठन योजना सोच डरे हस। तीन ठन। अइसे? हाँ। का का योजना हे मंगलू? हैं? का का योजना हे? पहली, हाँ। जतका स्कूल हे ना, हाँ। ततका टोर के। हाँ? काय करबे? जतका स्कूल हे, ततका ला टोर के। ले। अउ उहाँ भाट मन के दारू भट्ठी खोलना हे। बड़ा अलकरहा हे यहू ह जी। का जी? ये तोर पहली योजना हे। पहली योजना हे। अउ दूसरा का योजना हे? दूसरा योजना? हाँ। जतना हमर गांव में तरिया हे ना, ले, यहू गड़बड़ होही तइसे लगत हे। हाँ। जतना हमर गांव में तरिया हे, तरिया हे। तेला पटवा के। पटवा के। हाँ। हाँ। अउ ओमे बेसरम लगाना हे। ये। दाई दीदी मन हा लकड़ी बर नइ जान सके, बेसरम ल टोर के लाही अउ जलाही आगी। अच्छा, ये तोर दूसरा योजना। ये दूसरा योजना हे। अच्छा, ये बता ते, हाँ। तोर तीसरा योजना का हे? तीसरा योजना पूछे? हाँ। तीसरा योजना हवे मोर। हाँ, हाँ। जतना बोरिंग हे। ले। हाँ। तेन ला खन के शौचालय बनाना हे। हाँ। होगे नहीं काम के? अरे तब फेर अइसे अइसे योजना सोचे हों। अच्छा, अच्छा। हाँ, का बात हे बताओ? बात अइसे हे मंगलू। हाँ। ए अरे भैया, हाँ। सुनो से भैया। हाँ, हाँ। एक तो हमन ला घर ले निकले बहुत दिन होगे भैया। हाँ, हाँ। एखर से थोड़ा जल्दी समाचार ला पूछ लेतेस कथों। हाँ, हाँ। ए, सुनत हस जी मंगलू? हाँ। अरे तुम्हर इहाँ लड़की हे, अइसे सुने रहेन। अरे, कहाँ हे भाई? उही ला बताए रहिते। हाँ। त मैं हा दू ट्रक लकड़ी ला मैं हा दुरुग भेजे हों। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। पहले खबर कर रहिते त रोक दे रहिते ओला। हम लकड़ी पूछत हन एला। लड़की कथन त लकड़ी के। अरे भैया, वइसन नइ कहत हों जी। काय कथस ते जी? अरे समझ के नहीं गोठिया, आप लगा के बात करो। छोकरी, छोकरी समझथस? हाँ? अरे हमन हा जवान जवान हन घर में, कोई डोकरी नइ हे कोई झन। ए भैया, हाँ, हाँ। लड़की तोर भाषा ला नइ समझ पात हे भैया। नहीं समझ। ए मंगलू, ए मंगलू। हाँ। सुनत हस मंगलू? हाँ। अरे ये वइसन नइ कहत हे जी। हाँ। तुमन तुँहर घर में के परिवार रथो कथों? हमन हा दू झन परिवार हन जी। दू झन परिवार हो ना? हाँ। कोन कोन हो? हमन हा? हाँ। मैं हा, मोर बहिनी हे। उही ला कहत हे मंगलू। अगर तोर बहिनी कोनो मेर के सगा हे त बना के जाही का? आय? कोनो मेर के सगा हे त तोर बहिनी बना के जाही का? या। नहीं बनाए। अइसे? हव। त ठीक हे भैया, तैं अपन रास्ता देख, हम अपन रास्ता नहीं कहे मोर बहिनी हा। वइसन नहीं कहे मोर बहिनी जी। कइसे कहे मंगलू? मोर बहिनी कहे कोनो मेर के सगा आही, त हाथ ला लमा लूहूं कहे। सुनत हस मंगलू, तो ये बात ला तोर बहिनी जानही। हव। तो घर डहन जाए लगही। घर डहर जाए लगही। ले चल घर डहन तो। ले चल। ले चल। ये दीदी हवस ओ। आई, कोन ए मंगलू? ये दीदी। काय मंगलू, काय भाई, काय रे? अरे, बड़ा अलकरहा हो गे वो। अई, काय अलकरहा हो गे हे? हाँ, वो हा, दू ठन आए हे वो। अई, कहाँ दू ठन आए हे गा? वो एक दिन ते नहीं कहे रहे हस, तेन ह वो। काला गा? घर के बात गोठियाएन दोनों भाई बहिनी वो। अच्छा, हाँ, सगा के हो गा? के सगा आही त हाथ ला लमा लूं कि नहीं कहे रहे वो। हाँ, कहत रहे हो भाई। तेन वाले दू ठन आए वो। है, दू ठन आए हे? फेर ना, बन जाही काम हा। सुनत हस दीदी? हाँ, ले बता गा। एक काम कर, दू ठन हे ना? हाँ। त ते ह फून ले, पछीन ले, निमार ले, है ना? हाँ। अउ एक झन ल ते बना ले, अउ एक झन ल मैं बना ले। कहीं लगथे रे मंगलू? त सगा मन कते मेर हे गा? आ? सगा मन कते मेर हे? अरे गली में खड़ा कर दे, कैसे बिना अनजान में हे वो सगा मन ला ला दूँ वो। जा बला के लान। ले लात हूँ। ये सगा हो। काय जी? ले चलाओ, आओ। ले चल। ले चल। आओ भीतरी रहो। लोटा में पानी देवो दीदी। ये पानी। खुशी रहो। ए दीदी, ए सगा मन का कहत हे तेला सुन। का कहत हे मंगलू? काय कहत हे? हाँ। ए सगा मन बतात हे ना, त कस रे मंगलू? ओए। कते ल बनाहूँ रे? मैं जानत हँव वो, कते हा हरे तेन ला, मोला पूछथे, अरे ते बना लेबे, तहन मैं हूँ बना लूँ। हाँ ले का होही मंगलू, चल दूँ भाई। आय? चल दूँ गा। ले पूछो गा सगा मन हा। सुनत हस भैया? हाँ। जेन बात हमर असली हे, वो बात ला बताए बर भुला गेन भैया। भुला गे। कोनो ला धोखा दे के लेगना ठीक नहीं हे मोर भाई। हाँ। वो बात ला साफ साफ बता देथन भैया। ठीक हे, उचित हे। सुनत हस? हाँ। मोर घर में सुंदर मोर एक झन हीरा असन लइका हे। ओ लइका ला कहीं अपन समझ के चलाबे, तब तो मोर डहान ले हाँ हे, अउ नहीं तो नहीं हे। मोला मंजूर हे बात ह। ये बात मंजूर हे ना? हाँ। त तुमन सुनत हो, मोला घर ले निकले 8 दिन हो गे। घर में लइका बस अकेल्ला हवे, जल्दी जाए के तैयारी कर लो। हाँ, मंगलू। काय दीदी? ले भाई, मैं जात हों गा। सुनत हस दीदी, अउ तोर मितानिन मन हा त नइ आहे वो। अई त बला लेन त गा। ए कमला, ए बिमला वो। घर में नहीं हे, कइसे लगत हे वो मन हा? ये कमला, ये बिमला वो। अई का होगे भैया, का होगे गा? या तुमन कहाँ चल दे रहे हो? बिक्कट बेर के चिल्लावत हो। अई हमन घूमे ल गे रहेन भैया। उहाँ तो रात दिन काम बुता के मारे भीतरी में खुसरे रहिथो। अई का होगे ता बता ना गा। भैया। खुशी रह। अई महूँ पढ़ लेथों गा। खुशी रह। कैसे भुला गे हो? हाँ? भुला गे हो मया के मारे? अई हमन भुला गे गा, इहाँ ला देख के। हाँ। ए, सुनत हस? हाँ। तोर गंगा जल मन नहीं, तोर गंगा जल हा? हाँ। वो हा सगा हे बनैया। अई गंगा जल बनाय ला हे? हाँ। त वो हा जाहूँ कि कहाथे, त मैं हा, तुमन बिदा करो, चलो जल्दी। ले चल भैया। अई चल त भैया। हाँ, ले चल। ये वो दीदी, काय मंगलू? तोर गंगा जल महाप्रसाद मन हा। अई पाँव परत हों दीदी। तैं पहुना होगे, आज ले हमर बर दीदी पहुना होगे। तैं पहुना होगे, आज ले हमर बर दीदी पहुना होगे। स्टैंड में आ गेन मंगलू। हाँ। अब कतेक दूर ले तुमन हमला छोड़े ला जाहू? हमला घर जाना हे। ले ना, हम इही डहन ले घर चल मैं धरे ला बैठ ले। हाँ, बिल्कुल धरे हंव भांटो। है ना? हाँ। ए, सुनत हस मंगलू? आय? सुनत हस? हाँ। अब एक दूसरा के रिश्ता हे, बन गे हे। बन गे। हे नहीं भाई? हाँ। हाँ, हमू मन के हे। अब वो तोर का हो गे? भांटो। अब हमन दुनों झन का होन जी? समधी। जी हो गे नहीं? हाँ जी। समधी भेंट करे लगही नहीं जी। अच्छा जी। हाँ, चल। चले तैयार हो। तैयार हे। ये मंगलू, अरे ये डहर, तहूँ बड़ा विचित्र हस जी। मैं खोजत हों कहाँ चल दिस। मैं वहाँ डहर ला खोजत हों, कते डहर चल दिस कहिके। अइसे? तो? अच्छा, ठीक हे मंगलू। हाँ। है ना? हाँ। आज ले तो अब हमर रिश्ते बन गे। बन गे, बन गे, बन गे। हाँ। अब ते आवा अच्छा, चमचम ले बन गे, चमचम ले। मया दया ल धरे रबे। बिल्कुल धरे हंव। है नी? हाँ। ये भैया। ले, मोटर गाड़ी के समय हो गे हे, जल्दी जल्दी रेंगो। पाँव परत हों जीजा। खुशी रहा टुरी, खुशी रहा हो। अबे कोन हरे गा? ये तो मोर बड़े भैया हे वो। अइसे का? का? ये हमर समधी हरे गा? तो। ले पाँव खुशी रहा नोनी, खुशी रहा हो। त हमर संग छोड़व नहीं जीजा। संग छोड़व नहीं तक देर लगथे वो। त गा? सुनत हस नोनी। हाँ जीजा। मोर बड़े भाई ले संग में लाहूं तो सबो सियानी ले मोर बड़े भैया ले दे देहूं। त तोर बड़े भैया जानही गा? हाँ नोनी, मोर बड़े भैया जानही वो। कइसे समधी, हमर संग छोड़ौनी नहीं देस? का हो गे? हमर संग छोड़ौनी। संग छोड़ौनी? हाँ। त तुमन संग ला छोड़त हो? हमन संग ला छोड़त हन? के मैं ह छोड़त हों? हमन नहीं छोड़त हन, ते हमर बहिनी लेगे ला हस। हाँ, हाँ, हाँ। त ते हमर संग छोड़ौनी दे दे कथों गा। अच्छा, वो नियम हे का? हाँ। अच्छा, ठीक हे भाई। अतका ला दे गे, अतका देखत हस। के पैसा दे समधी महाराज या? ये तई हाय, 10 के या। 50 रुपया में हो जाही वो। ये तो 60 रुपया कइसे लगथे या? अरे तुमला बंडल थमा दे वो, पूरा 10-10 के 1000 दे हे मोर भाई हा। वाह, एकदम कंजूस हे गा तोर भाई हा। अतना म नी बने गा, अउ दे दू झन बर। ले ना नोनी, अउ आहू जाहू ना, ओ, हमर घर आहू नहीं, हाँ। तोर दीदी ल देखे ला, त अउ दे देबो। ले त 1000 देबे। हाँ, ले जाओ, जल्दी ले करो। हाँ, जीजा, ले जात हन। हमू मन ला देरी होही घर जाए बर। ले दीदी, जात हन यार। चल भैया। भैया। हाँ। ये दे घर में आ गेन भैया। हाँ। घर में दरवाजा लगे हे, लइका ला आवाज देथंव भैया मैं, हाँ। का केहे? घर के दरवाजा लगे हे, लइका ला आवाज देथंव। अच्छा, ले दे। ये चंदा, ये चंदा। अई बाबूजी। हाँ चंदा। बाबूजी आ गेस? आ गेंव बेटी। माल लाय हस बाबूजी? हाँ चंदा, ते जेन बात बोले रहेस ना, वो तोर बात पूरा हो गे चंदा। कहाँ हे त बाबूजी, माँ तो दिखत नहीं हे। ये चंदा। हाँ बाबूजी। तोर माँ ना दरवाजा के ऊपर खड़े हे बेटी, सुंदर लोटा म पानी धर ले अउ पाँव पर के घर में ला ले। हाँ बाबूजी। ए भैया। हाँ। मैं कहत रहेंव भैया। का कहत रहे? ये दे बहुत दूर ले आहस भैया, त खा पी के चल देतेस कहिके। सुनत हस भाई? हाँ भैया। अब ते मोला खाए बर केहेस ना। हाँ भैया। समझ जा मैं खा डरेंव। हाँ भैया। अब तहूँ जानत हस। सही बात हे, मैं जानत हूँ भैया। निकले हन। हाँ। घर तरफ का हलचल हे? ओला देखे लगथे। ओला देखे लगही। अउ कभी कभी आत रहूँ। अउ सुनत हस भाई? हाँ भैया। अगर कोनो प्रकार से हाँ। कहीं चीज के अगर जरूरत पड़ही मोर भाई। हाँ भैया। ये बड़े भाई ल याद कर लेबे। ठीक हे भैया। हाँ। ये बड़े भाई ला कइसे भुला सकथों भैया, बिल्कुल याद करहूँ भैया। अच्छा ठीक हे भाई, मैं निकलत हूँ। हाँ भैया। ये चंदा। हाँ बाबूजी। तोर माँ अभी नया नया आहे बेटी। हाँ बाबूजी। हमर घर के बारे में कुछु ला नहीं जाने चंदा। हाँ बाबूजी। हमर घर के हर सामान ला तोला दिखाए लगही, बताए लगही चंदा। हाँ बाबूजी। चंदा। हाँ बाबूजी। तैं तो जानत हस चंदा, वो भाठा में मैं 10 डिसमिल जमीन घेरे हों ना। हाँ बाबूजी। ओकर मोर पेशी चलत हे बेटी। हाँ बाबूजी। आज मोला पेशी में जाना जरूरी हे चंदा। हाँ बाबूजी। चंदा, सुंदर तैं अपन माँ संग में आबे, संग में जाबे, समय समय में खाना पीना खा लेबे चंदा। हाँ बाबूजी। एक अपन ध्यान ला जरूर मत भुलाबे चंदा। हाँ बाबूजी। ए चंदा के माँ, हे चंदा के माँ, मोला आज पेशी में जाना जरूरी हे। ये जे लइका ला तुहर मार्फत में सौंप दे हों। सुनत हो ना? हाँ। ये लइका ला अपन समय समय में खाना पीना, अउ ये लइका के ध्यान रखना। हाँ। अउ मोला पेशी में बालोद जाना हे, मैं जात हूँ। हाँ, ले ठीक हे, जाए बर जात हव, लेकिन जल्दी आ जाहू। ओकर लिए चिंता मत करो, जइसे काम होही मैं जल्दी आ जाहूँ। हाँ। ठीक हे बेटी चंदा, मैं जात हूँ। हाँ बाबूजी, जल्दी आबे ना। हाँ बेटी, बिल्कुल जल्दी आहूँ काम। हाँ बाबूजी। चल संगवारी हो, पेशी में मोला जाना जरूरी हे। ये तो बहुत समय हो गे मोला, बस अब तक जरूर जल्दी आ जाही, तो मोला जल्दी बस स्टैंड पहुंचना हे, चलना चाहिए। ए, आ गए हो मोर भांटो मन के गांव में। अरे, ये तो रस्ता में देखथों मोला मंगलू नजर आथे, लेकिन मंगलू कहाँ जाथे, एला पूछ लेथों। मैं भांटो मन के गांव में आ गया हूँ। काबर बहुत दिन हो गए ना, मोर दीदी ल गे अइसे लगत रहिस मोर सुन्ना सुन्ना, त दीदी से मुलाकात करहूँ कि जात हूँ। हाँ। या, भांटो। काय रे मंगलू? कहाँ जात हस? खुशी रहा मंगलू, खुशी रहा रे, खुशी रहा। ये मंगलू। ओए। अच्छा करेस मंगलू। आय? बने समय में आगेस, ते घर तहन जा। अइसे? अउ मैं पेशी में जात हूँ, मोर आत ले तिहाँ। त गहूँ पेशी ते का बालेगा? तो थोथना पेशी, गहूँ पेशी। अरे मोला जमीन के पेशी में जात हूँ बालोद। अच्छा, मैं कहा तो गहूँ पिसान के होही, नहीं तो चना पिसान के कहत रहे हूँ। ये मंगलू, मोर पास ज्यादा समय नहीं है। हाँ। मोर बस आने पर हवे। हाँ। ते घर डहन जा कहत हूँ, तोर दीदी अउ तोर भांची हवे। अइसे? मोर आत ले बछरू पाड़ू के सेवा जतन ल करबे मंगलू। ये भांटो। ओए। अरे, मैं एक ठन काम ले कहत रहे हूँ गा। का काम है मंगलू, जल्दी बता डर मोला। हाँ? का काम है कथों? जल्दी बताओ। हाँ मंगलू, जल्दी बता। ए, भांटो। ओए। मोला नहीं। हाँ। 5000 पैसा देते गा। सुने से मंगलू। हाँ। मैं अभी पैसा अपन हिसाब से अपन लाइक धर के जात हूँ। हाँ। जइसे मैं पेशी ले आहूँ तोला दे दूँ मंगलू, ते अभी घर डहन जा। 5000 दे दे गा, दे दे, दे दे। तोला बतात हूँ ना मंगलू, मैं अपन पुरतन रखे हूँ कहिके, मैं आहूँ तहने तोला दे दूँ। वाह, दे दूँ कहाथे, भुलवारा था बे। अरे 5 रुपया तो ही दे दे गा, नाश्ता पानी खावत जाहूँ। सुने मंगलू, तैं तो 5 रुपया कथस मंगलू, अभी मोर करा 5 पैसा नहीं है, ते घर तरफ जा जल्दी, अउ मोर बस बिल्कुल अब आनेच पर है। हाथ लगे वहाँ, दुनिया भर के आई है, देख ले येला। अरे 5 रुपया दे दे गा, 5 रुपया। वाह रे मंगलू, तोला अतिक जब बतात हों तो विश्वास नहीं है, अइसे में नहीं मानस ना। त महूँ अइसे रेंगत रेंगत आवत हों गा, पैसा रहितिस त काबर नहीं आया, मोटर में नहीं आ जाते हों गा। ये मंगलू, पैसा कौड़ी के मामला ले बने हिसाब से धरबे। हाँ। है ना? बिल्कुल मैं हिसाब से धरहूँ, आल पाल थैली भोंगरा है। हाँ, कोनो मेर गिराबे मत आय। नहीं गिरे वहाँ। हाँ, ले चल धर। ईमान से भांटो ह बहुत अकन दे हवे। अतका पूरे 5 साल ले भरपूर। का होइस भाटो, दे हस ते दे हस, लेकिन एकर इंजाम ते नहीं समझे हस अभी तक के। कहत लगे मंगलू सरपंच। चल दीदी घर जाना है रे भैया। इही घर तो होही, इही जगह बताय रहिसे। इही करा हवे कहिके। चाहे चकाचक हवे गा हमर भाटो के घर हा। इही घर हा। ये भाटो हस का? आ, ये तो हमर भाई कस आवाज लगथे। ये भाटो। आई मंगलू। ए आई। मंगलू। या, दीदी आजू। खुशी रहा भाई, खुशी रहा। कैसे मंगलू? आय? गजब दिन में आवत हस गा। वाह, अब बड़ दिन में कैसे नहीं आहूँ वो? आय? कैसे रब रब आ जाहूँ? त ये रोज किन मंगलू हो, इहाँ मांदी परे हे कि देबे तिही हा? सुने हस मंगलू? आय? अब्बड़ सुंदर लगिस भाई, आ तेरे ले बैठ घर डहन चल। आ, यहाँ कौन है वो? आई तोर भांची हे गा। आय? ई तोर भांची हे। ई मोर भांची हे? का? चल पाँव पर। आई देखत हस माँ, मामा मोला पाँव परल के ते परबे मंगलू भांची के पाँव ला गा। हाँ? ते परबे भांची के पाँव ला। मैं पर हूँ। ता? तो वो नानचुन टूरी है वो, काली द्वार के। नानुक रहे कहीं रहे भाई, न तबे परे लगथे गा। ऐसे का? ले ता। पाँव परत हँव भांची वो। खुशी रहा मामा। ए, दीदी, आ तो। का बात रे? अब बहुत दिन में आहूँ ना। हाँ। तो तोर बर नहीं, मैं ह गाकर रोटी ला हूँ। का ला हस? गाकर रोटी। गाकर रोटी ला हस? हाँ। अरे तो ओला कैसे करहूँ मैं ह रे? हाँ? कैसे करहूँ मैं ह ओला? तो खाबे नहीं वो। अच्छा, बैठ। रे मोर दांत हालत हे, नहीं बैठ। खाओ। बैठ, बैठ, बैठ। ए है दीदी, बहुत दिन में जात हूँ दीदी घर, तो कम से कम गाकर रोटी ला धर लेथो। ऐसे कहिके धरे हँव दीदी। हाँ। ए दीदी। का रे? ए ले। वो? ये तो का छेना धर के ला हस रे, मैं रोटी के खा पर रहे तेला। काला वो? ऐ छेना होत रे। छेना है? ता? अरे, चूना छूट गया वो, भाई मारी छेना, तेल ला धर परे हूँ। धोखा हो गया दीदी, धोखा हो गया वो। ओ, अरे खेलौती ढला हुआ दीदी। अरे का ला हस रे? आय? का ला हस? तोर बर ना, अच्छा वाले लुगरा ला हुआ। आई देखा तो कैसने लुगरा? ए देख, अच्छा वाले लुगरा ला हमें हा। काय वो? एला मैं पहिन के कैसे गली गली किंजरहूँ रे? ये धोखा मा गे वो। डंगली में टांगे रहो तो लुगरा लो छूट गए, वो धोखा मा गे। का बताओ? मंगलू, का बात आ लेके आए भाई, ले बता। ए दीदी। का ए? मोला 5000 पैसा दे दो वो। पैसा? हो। पैसा तो नहीं है, तोर भांटो धर के चल दे हे गा। भांटो किहिस हे वो, जा तोर दीदी दिही कहिके। तब पैसा तो नहीं है, वो धर के सबो ल चल दे हे रे। हाँ? सबो ल धर के चल दे हे। सबो ल धर के चल दे हे। नहीं, बताइस हे, अलमारी में रखे हो, तोर दीदी ल मांग लेबे जाते साथ किहिस हे। नहीं है रे, पैसा नहीं है, कैसे हाँ, किहिस हे ना वो, तेला बारी मारा साथ। ये बटुआ जिद्दी हो, अरे ईमान हाँ से। वो, हम जिद्दी नहीं हन। हमला भांटो बताई तब कहाथन। मंगलू। ओए। ये दे मैं धरा पैसा भाई रे। ऐसे? हाँ। हाँ, कोनो देखे मत, है नहीं? चुप कन धर ले तो पाछू थैली में। हाँ, ले धर ले। ए दीदी। का ए? मैं घर जात हूँ, अउ मैं दू चार दिन के बाद आवत हूँ, आय? हाँ ले भाई, ठीक है रे। हाँ। अउ आवत हूँ वो बूता लगाए ला। हाँ ले जा। हाँ, जावत हूँ। ए संगवारी हो, चलो भट्ठी खुले है ना अभी, चलते हैं, अभी दबाते हैं 5000 के। हाँ। चंदा। हाँ माँ। तोला भूख लगत हे बेटी? हाँ माँ, मोला एकदम जोर से भूख लगत हे माँ। आ चंदा, मैं तोला अपन हाथ से सुंदर खाना खवा देथों बेटी। हाँ माँ। हाँ ले आ बैठ। ए ले, जा मुँह हाथ धो के आ जा बेटी। हाँ माँ। हाँ माँ। हाँ माँ। खा ले बेटी खा ले, चंदा बेटी खा ले, दाई तोर खवावत हवे, चंदा बेटी खा ले। खा ले, दाई तोर खवावत हवे, बेटी खा ले। बेटी खा ले, दाई तोर खवावत हवे, बेटी खा ले। खवावत हवे। आई कोन चिल्लाथे फेर रे? दीदी। आई कोन हे मंगलू? काय वो? फेर कइसे आगे रे, घेरी बेरी आत हस? अरे एक ठन बात ला बताए बर भुला गेंव तोला वो। का बात ला बता? आय? उहीच ला भुला गेंव। ओकरे सेती फेर सुरता करके आधा बीच ले आत हंव वो दीदी। का बात हे, ले बता जल्दी। ए, तोला ये कहत रहेंव वो दीदी। काय कहत रहेस रे? आय, तोरो कुछ आही नन्हा बरा, तेकर बर सोच। आय, ए बड़े चन हे भांची हे वो, लंबरदार हो जाही वो। आय। कस रे रोगहा, आज का सुंदर हमर घर में सुनता चलत हे, तेला बिगाड़े बर आस रे तोर ना। अरे नहीं बिगाड़ों वो दीदी, नहीं बिगाड़ों। अरे तोरो जुग जुग ले बनही वो, ए बात ला सोच, कात लगे मंगलू। ते निकल, इहाँ निकल। चल, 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 निकल, चल, निकल। तोर मुर्दा रेंगती से रोगहा, हैं? अतका सुंदर हमर घर चलत तेला बिगाड़े बर आस रे। हव, मैं ह तोले झगड़ा लड़े ला हंव वो। आज के बाद तोर शकल देखाई झन आबे घर में, ते बता देथों, हाँ। हव, नहीं आन, नहीं आन, नहीं आन, जा, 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 नहीं आन, नहीं आन, नहीं आन। हाँ, नहीं आन, नहीं आन, नहीं आन। हाँ, हम हाँ, आधे भांची मन ला, आधे दीदी मन ला लेके जाबो तीजा, तो लेगे चिल्ला नहीं आंव वो। मैं कहा तो देख हम तो जात हन। हाँ। टूरा ला मारपीट के हाँ, निकाल दे, भांची हाँ। हो, तुहर बर मैं सलवार सूट लूहूँ, हाँ? सही बात हे बहिनी हो, मोला छोड़ दिही, ये टूरा अब्बड़ जिद्दी हे वो। आई ए मंगलू। नहीं आन, नहीं आन हम। आई मंगलू आज भाई आत रे। वाह। आई एती आना, कार घुस हो गइस गा। ए हत मार के खेदस में मोला ते ह। कस मंगलू? हाँ? ते का बात ला कहत रे भाई, बता ना गा। वाह, का बात ला की? अरे भाई बहिनी के बात हे वो। आई ले बता ना ता गा। एक काम कर। का काम? ओ भांची ल नहीं। हाँ। मैं ह अइहे गे रहेंव बाजार। हाँ। बालोद के। हाँ। चार अलग मुसवा दवई ला हंव। तोला कइसे करबो रे? हाँ? तोला कइसे करबो मुसवा दवई ला? तोला भांची ल दे देथन ना वो। तोर भांटो मोला मत ले मार डरही रे। नहीं मारे, नहीं मारे। अउ जान डरही तब? मैं बना लूहूँ। ते बना लेबे? हाँ। सही ले कहाथे काबर? हाँ। काली पंदरा भगवान कोनो महूँ ल चिन दिही। हाँ, अब समझे त वो दीदी। सोच के बेटी सोचत का हवय? हाँ। देख कर ले। एक काम कर, खेत डाहर ले जा। हाँ। ए चंदा। सुन ना। हाँ माँ। ये धरे हों ना मुसवा के दवाई। चल बेटी, खेत डाहन जाबो चंदा। के दे देबे। हाँ माँ, चल ना जाबो। हाँ। माँ। का बात हे चंदा? माँ, मोला एकदम जोर से प्यास लगत माँ, मोर गला सूखत हे माँ। तोला प्यास लगत हे? हाँ माँ। ए ले चंदा, पानी लोटा में हे बेटी, पी ले। हाँ माँ। माँ, माँ, मोला कइसे चक्कर चक्कर लगत हे माँ। का हे चंदा? कइसे लगत हे तोला ओ? चक्कर चक्कर लगत हे माँ। हाँ, चक्कर चक्कर नहीं यार, तोल मरबे ओ। हाँ। अरे हमर दीदी के कम से कम बने होही। माँ। माँ। दीदी। काय रे? कइसे छटपटावत हे? जल्दी पाट ले मारही रे वो। नहीं सुना के, हाँ। दीदी, भांची तो गिर गे वो। जय संगवारी हो, जेन काम बर मैं गे रहेंव, मोर काम पूरा हो गे, लेकिन मोर घर जाए के रास्ता दू ठन हे। एक तो रास्ता सड़क के हे, एक तो मोर खेत ले सीधा गे हे। त संगवारी हो, मोर काम हो गे, त मैं अपन खेत खार ला देखत चलंव, ताकि मोला अपन खेत के खेत दिखाई होही, घर के घर जवाई होही। चलना चाहिए। जाथों, रास्ता में काखर घर के लइका पड़े हे, लेकिन जमाना खराब हे, एला खोल के देखत हों तभो नहीं बने, अउ कहीं छोड़ के जाहूं तभो नहीं बने। खैर कोई बात नहीं, जाके देख लेथों काखर घर के लइका रास्ता में पड़े हे। वाह, ये तो मोर घर के चंदा हे। ये चंदा बेटी मोर कइसे इहाँ पड़े हे? एला आवाज दे के देखथों। ये चंदा, ये चंदा। वाह भगवान, ये लइका ला ओती चिल्लाथों, लेकिन लइका चिटुपुट नइ करे। ओकर से अच्छा मोर बड़े भैया ला बुलाथों, मोर बड़े भैया ला पूछ लेथों कि लइका कइसे चिटुपुट नइ करे। ये भैया, बड़े भैया। का होगे भाई, काबर चिल्लात हस जी? सुने हस भैया? हाँ। मैं अपन बालोद पेशी में गे रहेंव भैया। अच्छा। ओती ले अपन शॉर्टकट रास्ता खेत तरफ ले जात रहेंव भैया। हाँ। अचानक देखेंव मोर लइका चंदा खेत में पड़े हे भैया। का केहे? खेत में पड़े हे भैया। खेत में पड़े हे? हाँ भैया। कइसे? ओती के आवाज देथों, चिटुपुट नइ करे भैया। कइसे? हाँ भैया, ओला जाके देख देतेस कथों। भैया, भैया, मोर लइका ठीक तो हे ना भैया? बोलत हे ना भैया। संगवारी हो, एला कइसे ढंग के बतावंव गा? भैया। मोर समझ से बाहर हे, बतावंव त बतावंव कइसे? सुनत हस भाई? हाँ भैया। अइसे त मोला बताएच ल लगही। भैया। सुनत हस भाई? हाँ भैया। ये चंदा ये दुनिया से बाहर हे। भैया। भैया। हाँ। तैं कइसे उड़ाए रे मैना? ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए? तैं कइसे उड़ाए रे मैना? ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए? ए पिंजरा के नौ दरवाजा, कोन डहर ले भागे, कोन डहर ले भागे? ए पिंजरा के नौ दरवाजा, कोन डहर ले भागे? ए कब आहूं, कब जाहूं, कहिके तैं नइ गे बता के, तैं नइ गे बता के। तैं का दुख पाए मैना, ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए? भैया। हाँ भाई। मोला कोई उपाय बता देते भैया। सुनत हस भाई? हाँ भैया। जब सब रास्ता बंद हो जाथे, हाँ भैया। है नी? हाँ भैया। तो एके ठन रास्ता दिखत हे भैया। हाँ भैया। चल बेटी चंदा ला। हाँ भैया। कोई देवी देवता के मंदिर में ले जाथन। चल भैया। हो सकथे भगवान के कृपा होही। हाँ भैया। हमर चंदा बेटी वापस हो जाही। चल भैया, माँ के आंचल में जाके छिपाए कर भैया। चल दे रहे बाबू मोला छोड़ के। चंदा, चंदा। चंदा। हाँ बाबू। चंदा। तैं ये खेत में कइसे आयस कहिथों चंदा? मोला नहीं पता बाबूजी, माल में पानी मांगे रहेंव, पानी पिए हंव, ओतकी टाइम मोला समझ नहीं बाबू का होइस ते। चंदा। हाँ बाबू। खैर कोई बात नहीं बेटी, ये बात ला मैं घर में जाके पता लगा लूहूँ चंदा। हाँ बाबू। ए भैया, ए बड़े भैया। हाँ, का होगे भाई, का होगे? सुनो तो भैया। हाँ। मैं कहत रहेंव भैया, हाँ। मोर लइका ला दू चार दिन बर तोर घर में रख लेतेस कहत रहेंव भैया। सुनत हस भाई? हाँ भैया। ते तो दू चार दिन बर कथस। हाँ भैया। जब तक हमर बेटी चंदा के मन करही। हाँ भैया। रह सकथे मोर भाई। ठीक हे भैया। हाँ। ते मोर लइका ला अपन घर ले जा, मैं अपन घर तरफ ले पता लगा के आत हूँ भैया। ले चल बेटी चंदा। वाह रे हत्यारी, आज ये लइका के लाल पोषण दुलार पूरा करही कहिके ला, आज उही लइका ऊपर तेहा मोर बने बुनाए घर ला अइसे हाल करेस, जेकर कोई हद नहीं हे। स्वर्ग जइसे घर ला मोर नरक बनाएस रे हत्यारी। घर में जा ले लेंव, ओकर बाद तोर मजा आवत। चल संगवारी हो, चलना चाहिए घर तरफ, अउ घर तरफ मोर बेटी चंदा के पता करना चाहिए। ए चंदा के माँ। चंदा के बाबू। हाँ चंदा के माँ। तुमन आ गे हो? हाँ चंदा के माँ, मैं आ गे हूँ। हाँ। खुशी रह चंदा के माँ। ए चंदा के माँ। चंदा के बाबू, का बात हे? जइसे जब भी मैं कोनो जगह ले आथों, जइसे मोर आवाज ल सुनथे, मोर बेटी दौड़त आ जाथे कि मोर बाबूजी आ गे कहिके। आज कइसे घर सुन्ना सुन्ना लगथे? चंदा ला पूछथो तुमन हा? हाँ, चंदा ला पूछथों। चंदा तो अपन सहेली मन संग घूमे लगे, चंदा के बाबू। अइसे? हाँ। उही ला कहत रहेंव चंदा के माँ कि चंदा ला बुला के ला लेतेव अउ सुंदर तीनों झन एक साथ बैठ के खाना खा लेतेन। ओला मैं खाना उना खवा डरे हूँ, अपन सहेली मन संग घूमे लगे, चंदा के बाबू। ए चंदा के माँ, तैं तो जानथस ना, जब तक मोर आँखी के तारा मोर बेटी ला नहीं देखों, तब तक मैं खाना खाओं ना पानी पियों चंदा के माँ। तुमन जिद काबर करथो चंदा के बाबू, तुमन खाना खा लो हो। ए चंदा के माँ। चंदा के बाबू। तोला कहत हों बार बार कि कोनो मेर गली खोर में खेलत होही तो पता करके ला लेतेव। चंदा के बाबू, मैं चंदा ला कहाँ ले लावं, अपन सहेली मन संग घूमे लगे केहेंव ना। ए हत्यारिन, मैं तो तोला, मोर बेटी कहाँ हे, मोला मालूम हवे, लेकिन तोला बार बार कहत हंव कि चंदा बेटी ला खोज के ला ले कहिके, लेकिन तैं मोला अइसे घुमात हस। ए चंदा के माँ। चंदा के बाबू, का बात हे हो? तैं नइ जास खोजे बर ना? चंदा ला खोजे ल नइ जास? नइ जांव मैं चंदा ला खोजे ला। अइसे? वाह रे हत्यारिन, आज जेन लइका के पालन पोषण करही केहेंव, उही लइका ला नाश करे। जइसे मोर घर में आय हस रे हत्यारिन तोर मइके ले, उही रस्ता ला धर के दुष्टिन कोनो मेर जाके तोर असन नारी ला त रे हत्यारिन, कोनो मेर डबरा खोद के पानी में चुरलू भर मर के मर जाना चाहिए। चंदा के बाबू, तैं मोला काबर मारथस वो? वाह रे हत्यारिन, इतना गलती करे के बाद अउ काबर मारथस? मैं कहत हों ना, मोर सामने में तोर शकल मत दिखा। जइसे तैं मोर घर में आय हस, वइसे उही रस्ता में ए चंदा के माँ। चंदा के बाबू। हाँ, ये मोर स्वर्ग असन घर ला नरक बनाए के तोला दिमाग कोन दिस कथों? हमर भाई मंगलू के बात ला मान के उदिम ला कर परे वो। अइसे ना? हाँ। मैं कहत हों तोर भाई मंगलू ला जल्दी से बुला के ला ले। आई मंगलू, ए मंगलू। काय हे दीदी वो? चल ना, तोर भांटो तोला बलात हे रे। मोला बलात हे? हाँ, तोर बर खीर रांधे हे, खीर सुहारी। अइसे का? अब पउवा उवा ला हे वो? वो तो मंगलू आगे हे। तोर भाई बुला दे। हाँ। अरे तो घर डहन ला ना वो। मंगलू। काय वो? चल बरात घर डहन। अइसे कर ना दीदी। काबर? इही मेर बइठ के खाहूं मैं, इही मेर ला। अरे भीतरी में बइठ के खाबे, बड़े सुंदर कूलर में बइठ के रे। हाँ? कूलर के हवा में बइठ के खाबे, चल। मन हा मांगर ही वो। देखत त मन हा। खीर, सुहारी, बड़ा, पूड़ी, हलवा। अइसे? गाजर के हलवा बना रे, गाजर के, हाँ। ले चल। चल दबा खाई न थोमे हा। हाँ, बड़े सो भाटो। खुशी रह मंगलू, खुशी रह। ये मंगलू, ये तोर आधा कहाँ चल दिस रे? ये तोर आधा कहाँ चल दिस? ये आधा ल पूछे भाटो। हाँ। मैं तीरथ धार घूमे गे रहेंव गा। हाँ, ले जल्दी बता। आ उही डहर ले नहीं। हाँ। ओ का कथे गा? का कथे? सिद्धि मंदिर। हाँ, हाँ, सिद्धि। उहू जो गयो। हाँ, हाँ। आप सब मन बोकरा भेड़ा मारे भाटो। अइसे? हाँ। हाँ, हाँ। तब मैं कहे एक ठन जागे ल नहीं दे देथो। अइसे? अइसे दे परे हंव मैं हा। बड़ दयालु हस रे मैं, मंगलू। हाँ, त? अच्छा, ते अपन पैरे ल दे देस ना। त? ये मंगलू। ओए। मैं कहत रहेंव। हाँ। बढ़िया मोर पेशी काम पूरा हो गे हवे। हाँ। त तोर भांची ल खोज के लातेस, सबो झन एक जगह बइठ के खातेन कहिके। कइसे करों यार, भांची ल खोजे ल कथे। आही ना भाटो, भाटो। ओए। आही ना। अरे मैं कहत यार। कहूँ डहर खेले ल गे होही आही। हाँ, उही ले कहत रहेंव, गली खोर में भटकत होही त बुला के ला लेते। हाँ। तहन सबो झन एक जगह बइठ के सुंदर खातेन। ले ले, हमी मन दोनों झन खा लेथन सारा भाटो। अइसे? हव। लेकिन खोज के नहीं लास। त वो नहीं आय ना गा? वाह रे साले मंगलू, ये तो तोर करनी के फल ले आघू म दिखात हे, तभो ले तोला होश नहीं हे। ए भाटो। ओए। का बताओं भाटो? का होगे रे? मोर भांची के बात ले का बताओं भाटो? का होगे ता? भांची के तबीयत खराब होगे भाटो। अच्छा, तोर भांची के तबीयत खराब होगे? हाँ। अउ का होइस? तहाँ ले मैं हा दुरुग ले गेंव भाटो। दुरुग ले गेस, अच्छा करेस मंगलू। हाँ। अउ उहाँ बने नहीं होय किहिस भाटो। दुरुग में बने नहीं होइस? हाँ। त अउ कहाँ ले गेस रे? मैं भिलाई ले गेंव भाटो। भिलाई तक हो ले गेस? हाँ। बहुत अच्छा करेस मंगलू। अब भिलाई में घलो बने नहीं होय किहिस भाटो। उहाँ ठीक नहीं होय किहिस? उहाँ ठीक नहीं होय किहिस। अउ कहाँ गेस मंगलू? तहाँ रायपुर ले गेंव भाटो। रायपुर तक हो ले गेस मंगलू? हाँ। वाह मंगलू। दुरुग भिलाई रायपुर ले अच्छा नहीं। भाटो। ओए। भाटो गा, भाटो। मैं हा छान डरेंव, भाटो गा, भांची ल मैं हा मार डरेंव, भाटो गा, भांची ल मैं हा मार डरेंव। दुरुग भिलाई रायपुर ल मैं हा छान डरेंव, दुरुग भिलाई रायपुर ल मैं हा छान डरेंव। भाटो गा, भांची ल मैं हा मार डरेंव, भाटो गा, भांची ल मैं हा मार डरेंव, भाटो गा, भांची ल मैं। Hello, hello. कस रे मंगलू? हाँ भाटो। मैं तोला पूछथों, मोर अतिक सुंदर स्वर्ग असन घर, ए घर में तोला दगल डाले के का जरूरत रिहिसे कथों? का करबे भाटो? हाँ। समय वइसने आगे, तब करे लगे भाटो। अइसे का समय आगे? ते हा एक दिन मोला मार पीट के खेदे रहे ना। अच्छा, रायपुर, हाँ। मतलब यहाँ ओकर भी खतम नहीं होय रिहिस भाटो। अच्छा, उही तोला बानी लगे रिहिसे? हाँ। वाह रे हत्यारा, तोर जइसे हत्यारा, जे मोर गलती ला मोर लइका ला ते दिखाय। ए चंदा के माँ। चंदा के बाबू, का बात हे हो? एती आ तो, जइसे ते मोर घर में आय रहेस ना, वइसने तोर भाई ला धर ले अउ मोर घर से निकल जा। मोर गलती ला क्षमा कर चंदा के बाबू। वाह रे हत्यारे, अतिक बड़ी गलती कर लेस अउ मोला क्षमा मांगथस। ए क्षमा मोर बस की बात नहीं हे हत्यारे। मोर घर ले जइसे आहस ते वइसे चले जा। नइ राखस वो? नइ रखंव मैं हा। नइ रखे, चल ना वो दीदी। ए, हमन जाबो। तुमन जाथो त नइ जाव मोर दुवारी रे? चल रे। नइ जाय, नइ जाय, हमर दीदी नइ जाय। अइसे? हाँ, हम भले चल देबो। सोच में तो नइ मानो, काबर तुमन हा खाय मारे टकराहा हो। जभे परही दू चार सोटा ना, त खुदे भाग। ए मंगलू। आय। जइसे आज ना तइसे ते मोर घर ले। अरे हत्यारे, तुंहर असन भाई बहिनी ना तो चुरलू भर पानी में डूब के मर जाना रहिसे। चल रे, चल। अरे जा, जा, जा। हाँ, हाँ, ले जा, जा, चल, चल, मामू, चल। बाबू। ए चंदा। बाबू, झन मार बाबू, माँ ला। चंदा। हाँ बाबू। तैं मोर हाथ निकाल रोक चंदा। ए दुष्टिन पापिन पबनी बर कोनो मेर जगह नइ हे चंदा। अइसन इंसान मन ला तो चुरलू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। नहीं बाबू, माँ ला माफ कर दे बाबू। चंदा। हाँ बाबू। यही माँ ला ममता भर के गिलास चंदा। आज यही माँ हमर घर ला खाक कर दिस चंदा। चंदा। हाँ बाबू। ये मन बिल्कुल मोर नजर के सामने नहीं रखन चंदा। ये मन ला खेद देथन बेटी। रख ले बाबू माँ ला जी। वाह चंदा। तैं एक झन अइसे मोर ममता चंदा। तैं कहाथस बेटी, त ठीक हे, तोर माँ मन ला बुला ले, लेकिन अपन गलती के एहसास, ये समाज ला अपन माफी मांगे तोर माँ, तोर ममा हा चंदा। हाँ बाबू। माँ। काय चंदा? बाबू बुलात हे माँ। हाँ। ममा, तहूँ ल बुलात हे बाबू हा। महूँ आंव भांची, गलती तो कर डरे हंव भांची। रे मंगलू। ओए। ये समाज ला कहीं माफी दिही ते मंगले, ये मोर से माफी करे के लायक नहीं हे। सही बात हे भांचो। ये मोर बहिनी हो, ये मंगलू के बात ला मान के तुमन हा धोखा मत आहू आय। काबर ये हा नकल के काम हे, असल ला मत करहू तुमन आय। अउ तुमन ला मैं चार झन भाई बहिनी सबो कोई ला मैं हा दसों अंगरी के बिनती करत हंव, सुघर सुघर अपन अपन घर में खाव कमाव अउ मोला माफी देव, अउ मोर भांटो ला माटी देव। चलिए, जोरदार ताली बजाकर सम्मान करेंगे आप सभी से निवेदन। भैया, थोड़ा सा आवाज। तोरे नैना बड़े दगाबाज रे। ए मंगलू, बहुत दगाबाज है तू, है ना? ए मंगलू भैया बड़ा दगाबाज है ना? ये मंगलू की दगाबाजी है। और अभी आप देख रहे थे जय माँ शीतला छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, पावन ग्राम भालूकोना, जिला राजनांदगांव। आप सभी से निवेदन है, एक पार्टी और है बहुत अच्छी, जो कबीरधाम कवर्धा जिला से, अभी 9 बजे है, है ना? ऐसे मड़ई में रात जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।